अरे फरी गईले से मिया अरे मोजरी गईले डरिया परदेसी सजनवा ए अमित बाबा नारियले टेंशन में बाड़ी दशहरा बीतल दिवाली छठ आवता अब तो आ जाई राजा जी ए धर्मेंद्र भट्ट जी फरी गईले मामा अरे मोजरी गईले डरिया नाइले परदेसी सजनवा नाइले परदेसी बलमुआ नाइले फरी गईले मामा मोजरी गईले डरिया नाइले मुस्कान बहुत बेचैन रहली नचवावे खातिर दौड़ दौड़ कूदत रही हमरे ऊपर डॉक्टर मना कइले बा कहता लेकिन इनका मनसा पूरा कर दिया अरे फरी गईले मामा भगवान करे कि तोहरे लेखा मेहरारू हम हो के मिले भट्ट जी अरे मोजरी गईले डरिया पत्नी व्याकुल रहे भूपेश जी कि हमार राजा जी यही तो हम हई हई करब कहतिया जे हम जनती कितिया मोरा यही है किसनिया जे हम जनती भूपेश जी उहे कभी आए ना आई हो दादा ऐसे रौरा तो ऐसे मुस्कान आने की ओह का मिल गई बाबू भूपेश जी हमको आज पता चला है ये हंसते हैं तो कोई जान नहीं पाता सिर्फ आपके सिवा क्या बात है कि जे हो जनती कि राजा मोरा यही है किसनिया ता बोलो रो भेजो किसनिया
बड़ा गिल बानी हाँ ए चाह उनहु के चाहत बा अपने मोबाइल में तोरा के कहते हैंडसम है कि नहीं गुड्डू जी बार तो तेरे नाम वाला है एकदम देखिए सलमान खान भी फेल है हमारे गुड्डू भैया के आगे चोरी से मोबाइल से बना रहा है सिर्फ चाहत का बना रहा है खाली चाहते के बनाइबा वीडियो अरे जे हो जनती कि राजा जी मोरा खई है टिसनिया डूब के मत पिया नाता अटक जाई डूब के मत पिया नाता अटक जाई छुछे सतुआ फकबू त तारू में सट जाई है ऐसन हुस्न पर इतना गुमान मत करे चाह समय आइला पे यो झोल के लटक जाए हम मुस्कान अरे जे हो जनती कि राजा मोरा खई है टिसनिया त जेवनार बनैती टिसनिया जेवनार बनैती टिसनिया पति मनी जी खान ई ढेर बाहर रहला ना आगल बने बाहर रहता ने पति सुन ली है पत्नी सुन ली है कि हमार पति देव आ रहल बने तो मन में उनके खुशी के ठिकाना नहीं खे व्याकुल हो गई कौना भाव में कहली है